हेलो नमस्कार। आप देखो तनी पावर भोजपुरी चैनल। तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब कर ली। ताज़ा ताज़ा भोजपुरी का अपडेट आप सभी के मिलत रहेला। तो सबसे पहले स्क्रीन पर जौन देखा तनी भोले भंडारी करके जौन पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राज के ज़बरदस्त सॉन्ग जो कि 2 तारीख के रिलीज भइल सुबह में, और इस गाना के रिलीज हो भइले 22 घंटा हो गईल बा और 22 घंटा में मात्र 11 लाख व्यू गईल बा। यानी कि आप सभी देख सकतानी 22 घंटा यानी कि एक दिन मात्र 24 घंटा में 1 मिलियन के करीब पावर स्टार पवन सिंह के व्यू जाता। ई काहे जाता आप सभी रीजन भी जान जाई। तो जैसे आज से 15 दिन पहले 10 दिन पहले खेसारी लाल यादव और पावर स्टार पवन सिंह अवार्ड शो में एक भइल लो। एक भइला के बाद पावर स्टार पवन सिंह के जितना भी फैंस बाड़न इमोशन के साथ पावर स्टार पवन सिंह खेल दलन। एकरा चलते पावर स्टार पवन सिंह के फैंस पावर स्टार पवन सिंह से नाराज बाड़न। एकरा चलते पावर स्टार पवन सिंह के गाना नहीं के चल पावत। खेसारी लाल यादव और पावर स्टार पवन सिंह के बीच जब से एक भइल वाला दोनों जाना, ओकरा बाद से पावर स्टार पवन सिंह 2 गो एल्बम निकाल दलन। जान बोलबम के तीसरा और चौथा एल्बम फ्लॉप गईल, और खेसारी और पावर स्टार पवन सिंह के एक होके से पहले 2 गो एल्बम पावर स्टार पवन सिंह निकलन। जौन की पहिलका एल्बम आवते मार्केट में आवते आवते सुपर हिट भइल और दूसरका एल्बम आवते आवते ब्लॉकबस्टर भइल। यानी कि आप समझ सकतानी खेसारी लाल यादव और पावर स्टार पवन सिंह के विवाद जब तक रहे तब तक एल्बम पावर स्टार पवन सिंह निकालत रहलन तो सुपर हिट जाओ और मात्र 3 घंटा में 1 मिलियन क्रॉस कर जाओ व्यू। ओकरा बाद से जैसे दोनों जना एक भइलो, ओकरा बाद से पावर स्टार पवन सिंह जी गइलन पेंडिंग में और खेसारी रहतारन ट्रेंडिंग में। यानी कि आप सभी जाके यूट्यूब पे ट्रेंडिंग लिस्ट देख सकतानी। खेसारी लाल यादव लगातार 4-5 गो एल्बम उनकर ट्रेंडिंग में बा, और पावर स्टार पवन सिंह के एको गो एल्बम ना ट्रेंडिंग में रहता ना पेंडिंग में रहता। ई एकदम फ्लॉप बाड़न पावर स्टार पवन सिंह जी। फ्लॉप होके के रीजन बा, बहुत सारे रीजन बा। काहे से कि इमोशन के साथ पावर स्टार पवन सिंह फैंस के इमोशन के साथ खिलवाड़ कर देले बाड़न। एकरे चलते पावर स्टार पवन सिंह के एल्बम नहीं चल पावत। रउआ एक बार लाइव आके पूरा फैंस के साथ रिक्वेस्ट करी कि जौन गलती भइल तन भइल। जब तक ले रउआ फैंस के सामने आके रिक्वेस्ट ना करम, राउर गाना ना चल पाई मार्केट में। काहे से कि एगो गाना ना रउआ 2-2 गो गाना निकाल दनी, एकरा बावजूद भी राउर गाना नहीं के चलत। मात्र 22 घंटा में 1 मिलियन, जौन की पहले राउर 3 घंटा में 1 मिलियन जाता रहला और 24 घंटा में 4 मिलियन जाता रहला। अब रउआ सोच सकतानी कि हमार गाना के कितना पेंडिंग में दर्शक लोग ठेलले वालो, इतना पेंडिंग में ठेलले वालो कि 24 घंटा में 1 मिलियन मात्र जाता, ना ट्रेंडिंग में जाता और ना अच्छा से व्यू मिल पाता। तो ऐसे कहता नहीं दर्शक जौन बालन इमोशन के साथ ना खिलवाड़ कइल जाला, ना तो एकर फल इहे मिलेला। तो रुआ सभी देखत रहनी है पावर भोजपुरी चैनल। आप सभी के मालूम बाटे कि पावर भोजपुरी चैनल केकर चैनल। आप सभी के रिक्वेस्ट बाटे कि पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बानी तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो के दूर दूर तक शेयर करी। काहे कि पावर स्टार पवन सिंह के बहुत ही जल्द एक ब्लास्ट सॉन्ग आवेला बा, जो कि हिंदी में सॉन्ग बा, और ये गाना के आप सभी प्यार दी और बहुत जल्द रिलीज होके वाला बा। तो ये सब जैसे रिलीज हुई आप सभी के इस चैनल से आप सभी के न्यूज़ मिल जाए, अपडेट मिल जाए। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद। और चैनल के सब्सक्राइब करी, दूर दूर तक वीडियो को लाइक शेयर कमेंट जरूर करें।